थोडं सांगा. आज भारतीय जनता पार्टी नॉर्थ गोवा मतदारसंघाच्या वतीन मीटिंग आयोजित केली. माननीय अमितजी शाह या मिटिंगेक खास करून आयिल्ले आणि उत्तम प्रकारे ही सभा पार पडली. जवळजवळ 25,000च्या आसपास कार्यकर्त्यांची मतदारांची उपस्थिती या मिटिंगेक लाभली आणि जबरदस्त वातावरणात ही मिटिंग आता सोंपल्या. भारतीय जनता पार्टी या उत्तर गोव्याच्या मतदारसंघात जवळजवळ माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्ता 5 वेळा निवडून गेलो आणि परत आज 6व्यांदा उभो आसा आणि आजच्या मिटिंगेन हेच सांगलां की 6व्यांदा निश्चितपणे मोठ्या मताधिक्यान हो सीट परत एकदा भारतीय जनता पार्टीक मेळटलो हातून अजिबात दुबाव ना. आणि भाऊ आमकां सांगलेल्या मिटिंगेक या की मायनिंग 2 वर्सां परत मागीर चालूच करता म्हणून सगळी मायनिंगेचे थोडे सांगले. मायनिंगेच्या संदर्भात ताणें आज आपल्या भाशणात उल्लेख केल्लो आसा. ऑलरेडी ते सुरू जालां, गेल्या वर्सा पासून सुरू जाल्लो आसा. ब्लॉक ऑप्शनाक वचपाची जी पद्दत जी ऑल इंडिया त्याच पद्दतीने मायनिंग आता हळूहळू सुरू जाता आणि ते फुडल्या एक वर्सभरान एकूण बरी परिस्थिती मायनिंगाची असून योग्य पद्दतीन ते मायनिंग चलून लोकांक हे इतल्या वर्सां खंय तरी ह्या मायनिंगच्या वंचीत जाल्ले आशिल्ले तो वेवसाय परत सुरू जाता तेणें आश्वासन आमकां सगळ्यांक दिलां.